खाली मुंगना भतार कमाई पर ध्यान दिले रहता, खाली कमाई पर ध्यान दिले रहता। का जाने कुल रुपया कमा के का करी, वही रुपया लेके सूती की का करी। कहनी कि तनका लिया चली कुम के मेला हो लागल बा, कुंभ मेला और सब कोई नहा धोआ के आग उलझ गिले, पूजा क के आग सब कोई के सारा मांग के आइलो कि तो मनियत पूरा होखी। हमार कुछ ना पूरा होखी। बरायावस नाती बेटा तो मार के ईटा लेकर पारे उनकर ना रंग दे न तो कहन की का कहत रहलिया। हाँ खैहन बना के धैले बानी 150 आवेलन तो केने बाड़ी रे ओकर माई दे ना भूख लागल बा खाई दे अहन खा लिहन दे तनी उनकरा के खाए 150 चढ़ा लिहन। कहत तनी कि चला के तनी घूम लिहल जा। उ काहे के मरद सुने जावी, सुने वाला मरद ह कि सुनी, ओकरा कमाई पे खाली ध्यान रहता। आई तो खाली सा रात भर आदमी के धोनी दो गला कहीं के। हे जा बैठल बाई रे छियतारी। हे जा खाना ना बनी का तोनी के भर घर के जिम्मा लेके का बैठल बानी खाना बना के खियावे के। ए जाला भागा तोरा कि ना नती बेटा तू हमरा से खाना बनवावे मार के यही। कैसे बोलत तू? कैसे ना बोली हमें? खाना ना बनी ना, हम ना बनाई खाना। आवे तो भैया के। हां त का करियन भैया, का करियन भैया? आ तो सब जना के खाना बना के भर घर के जिम्मा लेके बैठल बानी, बना के 150 दे में हुर के भर सब कोई जाके उन्हें घूमत रही। भागा जाला ना त मार बीटल नतिक बेटा तार कपार फाड़ दिए बिजार तनी खतई। तू भागा तोड़ के ना हिच गिले। आ त जा खाना खइहन जा, खाना ई लोग के खाना दी बना के खाए के तब निक बढ़िए। आवे तो भैया ना त भैया से कहतनी का करियन भैया? बा भैया ले सब कोई कहती बड़ी हो का रुपया कमाए से फुर्सत बा? हां कहतनी के लिया चलिए मेरा के तनका घुमा दी जी कुंभ के मेला, तनकी हमहू देख लेती, तनकी नहा लेती। भौजी के भैया धुनत। अरे कहाँ गई है? कहाँ गई रही? गई का जोहत रही तहरा के भौजी खिसियाइल बिया खाना ना नहीं बनवले। ऊ कहे रे? अब तू ही ना एगो हउर लागल बा कुंभ मेला के, कौन मेला लागल बा जाए खातिर खिसियाइल बे झगड़ा कइले बिया। कुंभ मेला? हां हेला मेला देखे जाई है त खाना ना बनावत नहीं खे। कहाँ बिया? जो जाके पोखरा पे बैठल बिया मड़ई में, कहते हम खाना ना बनाई म। हाता ना भोसड़ी के मन जा पड़ गई। बतियाब तू समय तू ही ओरा के बिगड़ले बार। साला ते बिगड़ले बारे। हम काहे के बिगाड़ले मर दे? तू ओकरा कोई बैठल रे मड़ई में तोरा पीट पट के लेवला ना घरे। उ हमरे के बोले लागतिया जा तर भैया का बाग भैया तर खाजी हो ना मौग ना बाड़ा। चुप रह जाए दे, हम जाता नहीं। अब बस बेसी मत कर, घर के इज्जत बधारी में ले जाके बैठल बिया नु। जा बतियाब ओकरा के मनाव। एकदम एकर मन बिगड़ के माटी होइल बे। रह जे बेरा तोर हम बुखार छोड़ा देतनी। करे छियतरी। अरे भोसड़ी का हो का कहतनी? हे जा के बैठल बड़े आ खाए का तोरा माई के भतार पर नहीं है ने? माई के भतार तोर बाप है ने? अब अच्छा अरे मार के मुंगा द, बाकी कुंभ के मेला हम जाइबे कर।